और जे स्ट्रगल करना चाहत हे, तेकरो पास वीडियो पहुंचना चाहिए। बिल्कुल, बिल्कुल। और कमेंट करके बताओ, अगर आप मन के साथ यही चीज होत हे जो आज हमर रुद्रा भाई के साथ होत हे, तो आप मन कमेंट करके जरूर बताओ। का होत हे रुद्रा भाई के संग, तुमन खुद नहीं जाने। काबर नहीं, मैं जब अच्छा से, दोस्ती नहीं, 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 अच्छा से बताएच नहीं हो ना, मतलब, तो ठीक है ना, मैं भी जाहूँ तो पार्ट 2 बना लेबे ओकर, है ना? ये दे जिंदगी के नहीं है ठिकाना, लहर गंगा ले लेतेंव जोड़ी, जहर गंगा ले लेतेंव ना। ये दे जिंदगी के नहीं है ठिकाना, लहर गंगा ले लेतेंव जोड़ी, लहर गंगा ले लेतेंव ना। संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं आप मन के यो रुद्रा ब्लॉग। तो संगवारी हो, स्वागत करता हूँ आप मन के यो रुद्रा ब्लॉग में। तो का बात करों आप मन से? कुछ सोच के तो नहीं आया हूँ मैं कि मतलब ऐसे कुछ ब्लॉग बनाहूँ, आप मन से कुछ गोठ बात करूँ, ऐसे करके तो नहीं सोचे हूँ मैं। लेकिन इधर ब्लॉग बनात बनात अगर सोच डरहूँ, अगर माइंड में आ गे बात करत करत कुछ आप मन से गोठियात गोठियात तो बोल सकत हन। जैसे कि का बात करना चाहिए आप मन साथ, दोस्ती यारी, दोस्ती यारी के बारे में बात करबो आप मन के साथ में। तो देखो संगवारी हो, दोस्ती यारी एक हद तक सही है, एक हद तक सही भी नहीं है। काबर कि जहाँ तक मैं दोस्ती यारी करे हूँ, मोर दोस्ती यारी तो उतना खास नहीं है, खास है भी और नहीं भी, दोनों बोल सकता हूँ। काबर कि आज मोर कुछ सपना है बे, अभी तक पूरा नहीं होय है। भले मैं इतना सारा गाना कर डरे हूँ, इतना सारा मतलब रील वीडियो सब बनाता हूँ, पिक्चर भी कर डरे हूँ, लेकिन अउ कुछ है सपना अच्छा खासा मोर, मतलब अउ कुछ बड़े काम करूँ, कुछ बड़े नाम बनाऊँ। अभी तो मोर अलवा जलवा नाम बने, आप मन जानत हो। तो अकेला तो कुछ नहीं हो सके, अकेला हो भी सकथे, लेकिन कभी कभी का होथे, दोस्त यारी की भी जरूरत पड़थे। लेकिन आजकल दोस्त यार मन यार समझ नहीं आय का अपन मतलब का माइंड लगाथे, समझ से बाहर लगथे मोला। मतलब शुरू से लेके, बचपन से लेके मैं, मतलब ना, जो बोलथे ना, आज तक मोर बेस्ट फ्रेंड नहीं है, ऐसा वाला सीन। मोर आज तक बेस्ट फ्रेंड नहीं है। यकीन नहीं होत होही आप मन ला, जो भी फ्रेंड हेबे सब गांव के मन हेबे, बाहर से जो इंडस्ट्री के मन है, छत्तीसगढ़ी में जो भी अभी गाना वाना बनाथे, सब भाई बहन मन जितना भी है, सब जन साथ मोर दोस्ती हेबे, ऐसे बात नहीं, लेकिन उतना क्लोज मैं काकरो साथ नहीं हूँ। पता नहीं काबर हूँ, कैसे, काबर क्लोज नहीं हूँ, वो मोला नहीं पता। पता नहीं मोर में कुछ वो होही। वो तो रवि भाई घलो आगे। और रुद्रा भाई, का चलत हे? ब्लॉग बनात रहो जी। ऐसे त संगवारी मन, ओला पहले बता तो लइहा कोन जानी बताइस हे कि मैं हूँ के। तो संगवारी मन, मैं आप मन ला एक अजीब किस्सा बतात हूँ। मैं रुद्रा भाई ला मैसेज करेंव, त मोला रुद्रा भाई कहिस कि मैं बिलासपुर में रहिथों। तो मैं रायपुर से बिलासपुर पहुंचेंव। अब बिलासपुर में पहुंचे के बाद एला फोन करेंव, त कहिस भाई मैं तोर साथ मजाक करत। इस टाइप के कोई मजाक करथे? आप मन बता। अरे तो मोला देख भाई, मोर एक मतलब ये रहथे गा, काहे मोर मन नहीं रहिसे, मोर तबियत थोड़ा सा डाउन लगत रहिसे, मैं सोए रहे हूँ, लेकिन मैं आज ही जबरन ऐसे कि का मतलब मोला काकरो से मिले के अभी मन नहीं रहिसे। अच्छा। तेकर सेती मैं बिला नहीं, मैं भाई ला बधाई दे बर आया हूँ, अगर गाना अच्छा खासा चलत हे। मया, मया अरे, हो मोर गाना नहीं। अच्छा, तोर गाना नहीं होगा? अरे, ओ भाई, मिस्टेक हो गया। दूसरा गाना। अच्छा, दूसरा गाना। अभी कहाँ उतना यार, अरे, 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 अरे। अभी बहुत सारा गाना ऐसे मोर, मतलब वो नहीं हुआ है, मतलब अभी थोड़ा सा मार्केट डाउन चलत हे, यूट्यूब में व्यू भी नहीं आवत, साला समझ नहीं आता, काम को तो कुछ नहीं मिलत अभी। तो गाइस, जितना भी आदमी सब्सक्राइब करे हो, सब एक बार देखो वीडियो ला, भाई अपन के दुख बतात हे। अब का दुख, मैं दुख बताने वाला रहे, लेकिन ते आगे से नहीं पहुंचे। अच्छा, कोई नहीं। अब बताते। बस बिलासपुर। ते कैसे जानेस, मतलब मैं यहाँ अकेला? हमारी पहुंच वहां वहां तक है, जहां तक, जहां तक, भुला गया हूँ। डायलॉग मारने वाला रहे हूँ, लेकिन भुला गया हूँ। और बहुत जल्दी डायलॉग मारूँ, आज नहीं तो काल मारूँ। अरे मैं बात करत रहे हूँ, मतलब ब्लॉग में दोस्ती यारी के बारे में कि ऐसे ऐसे बात है, दोस्ती यारी उतना मतलब जरूरी भी है, नहीं भी है, ऐसे करके बात करत रहे हूँ मैं। नहीं, सही तो अभी अब मोर संगी अब ये दे मिल गए, अब एक झन मतलब साथी मिल गए, तो कम से कम एकर सन एला पूछ सकत हो मैं, हाँ। हाँ। मतलब मैं, ऑडियंस मन ना ऐसे मन समझत होही कि मतलब स्टोरी अपन बनाए होही करके, तो ऐसे कुछ बात नहीं है, सही बतात हूँ मैं। मैं ब्लॉग बनात रहे हूँ अकेला, काबर सिंगल बनाहूँ करके मैं सोचे रहे हूँ, लेकिन अचानक ये निपोरवा आ गए, तो एला पूछता हूँ मैं, हाँ, दोस्ती यारी के बारे में का ख्याल है? मतलब ऐसे, मतलब तोर कोई दोस्त है जेकर साथ ते हमेशा के लिए ओकर साथ रह सकत हस, बेस्ट फ्रेंड जैसे बोल सकत हो, मतलब कोई है भी तोर बेस्ट फ्रेंड जो तोला हमेशा साथ देथे, ऐसे कुछ हमेशा सपोर्ट करथे, तोला जो करना है कर, मैं तो हूँ तोर साथ में। नहीं यार, ऐसा संग में हमेशा रहथे, ऐसे कुछ। अभी के टाइम में दोस्ती यारी कहबे तो ऐसे कुछ नहीं है। हाँ। जेला जेकर से मतलब है ना भाई, वही बस साथ रहिथे। मोला अगर रुद्रा से मतलब है तो मैं रुद्रा के साथ रहूं। वो बात तो सही। मोला अगर काकरो अउ से मतलब है तो मैं काकरो अउ के साथ रहूं। तो यहाँ अभी दोस्ती यारी का कोई नाम नहीं है, सब एक दूसरे के मतलब, सब एक दूसरे के यूज करथे। बात तो सही है। ये मोर साथ होत है, तोर साथ होत है, हमर कैमरामैन के साथ होत है। वही चीज ला मैं बतात रहे हूँ, मतलब एक झन बैठ के कि मतलब ऐसे है वैसे। अब ज्यादा मैं नहीं बताऊँ, छोड़ हटा, मूड है वहां से निकल गई मोरा। मैं कहता चलता हूँ कुछ। देखो गाइस, स्ट्रगल टाइम में ना आप मन के साथ कोई नहीं रहे, लेकिन जे दिन आपके फॉलोअर बढ़ जाही, आपके पहचान बढ़ जाही, ते दिन आपके दोस्त भी आही, आपके यार भी आही और आपके प्यार मन भी आही। प्यार वाला तो हटाई दे। हाँ, नहीं, एक चीज बतात हूँ, जे आज छोड़ के गिस ते भी आही। तो अपन मेहनत में भरोसा रखो, जैसे हमर रुद्रा भाई मेहनत करे हैं और आज ये लेवल में पहुंचे हैं। नहीं, अभी वही बतात रहे हूँ, मतलब मैं तो और पब्लिक मन ला कि अभी जो मैं मेहनत करत हूँ, जितना भी मेहनत करत हूँ, अकेला मेहनत करत हूँ, दोस्ती यारी तो मोर उतना नहीं है पे। मतलब जो मोर संग में रहथे, मैं ओकर साथ देता हूँ, ऐसे बात नहीं है कि मैं हाँ कोनो ला छोड़ देता हूँ, ऐसे कुछ मतलब मोर माइंड सेट वैसे कुछ है नहीं रहा है। मतलब ते मोर साथ देबे ना रवि भाई, तो मैं तोर साथ दूँ नहीं दूँ वाला बात नहीं रहा है। लेकिन मोर साथ हमेशा इसने होथे, जेकर मैं साथ देता हूँ ना, ओमन मोला छोड़ देथे। मतलब बहुत ऐसे दोस्त है पे। तो अगर मतलब तो वही है ना भाई, जे मैं आज के तोला के हूँ, मतलब ये दुनिया में सब एक दूसरे के मतलब के लिए है। अगर मोर रुद्रा से मतलब निकल गए, तब मैं निकल जाऊँ चुपचाप। हाँ, नहीं, नहीं, सही है। तो ये दुनिया में बहुत सारे मतलबी हैं। दोस्ती यारी रखो, लेकिन बहुत कम रखो, गिने चुने। आदमी पहचानना सीखो। आदमी पहचानना सीखो, बात तो सही है। आदमी पहचानबे त जिंदगी में आगे बढ़बे, नहीं तो फिर वही दरुहा, नशेड़ी, सिगरेट, दारू, दारू। ये सब चीज होथे। नहीं, सही है। ज्यादा नहीं गोठियान, पब्लिक मोला भड़क जही। अबर नहीं, ये सच बात में भड़के वाली बात नो है। हमन आज सच्चाई के बात करत हन, अउ हर एक व्यूअर बताही, खुद बताही कि भाई मोरो साथ ये सब चीज होत है। हाँ, नहीं होथे यार, कभू कभू वो चीज, मतलब सबके साथ होथे, ऐसे बात नहीं है कि मोर अकेला ऐसे भी। लेकिन कई झन का रथे, देख भाई, मैं सही बतात हूँ, आज मैं हाँ ये मुकाम में पहुंचे हूँ, ये काम करत हूँ मैं हाँ, लेकिन अभी कोई काम नहीं करत हूँ ना मैं, अभी अकेला हूँ, लेकिन अभी मोर कर कोनो नहीं आए। ये धी मन बस आवत रहथे। अभी का है, अभी अभी दोस्ती होए भाई मन से, एकर मन से। पहले तो नहीं जानत रहे ना, नहीं। हाँ। जानत रहे लेकिन मिले नहीं रहे। मिले नहीं थे। हाँ, अभी अभी चालू करे, नहीं तो दोस्ती यारी अब देखबो कहाँ तक चले। यहू तक कहाँ तक चलथे, तो कोई भरोसा नहीं है भैया आजकल। तो वही बोलत रहूँ कि भरोसा वरोसा अब आजकल के डेट में काकरो ऊपर नहीं है। ज्यादा गोठ बात हम नहीं करन भैया। अउ कभू अउ अच्छे से मैं विस्तार में, जब मैं अकेला रहूँ, काबर कि ये चीज है ना भाई, अकेला रहबे ना, तब थोड़ा अउ अच्छे से खुलथे बात बात मन हो। मैं बताने वाला रहूँ, लेकिन नहीं बताऊँ, छोड़। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, तो ज्यादा गोठ बात नहीं कर रहा हूँ, ओती चालू भी हो गए। कॉपीराइट पड़ जाएगी। तो यो रुद्रा ब्लॉग के साथ बने रहिए। और ये कोई स्टोरी नहीं बनात हन ना भाई, कंटेंट वंटेंट जैसे कंटेंट हर इसे कर देते। नहीं, नहीं भाई, कोई कंटेंट नो है। अचानक ऐसे भाई वीडियो बनात रहिस, मैं अचानक पहुंचे हूँ अभी बिलासपुर से, तब मैं कहूँ कि चल का बनात है कि मैं चुपचाप साइड में खड़े रहूँ, लुका के देखत रहे हूँ एला, ये मोला नहीं देखत रहे। अब आ हस त बोल दे, सब्सक्राइब वब्सक्राइब कर दो भैया। तो भाई चैनल ला सब्सक्राइब करहू और वीडियो ला शेयर करो। हर एक वो स्ट्रगल करा ये वीडियो पहुंचना चाहिए, जे आज स्ट्रगल करत है और जे स्ट्रगल करना चाहत है, तेकरो पास वीडियो पहुंचना चाहिए। बिल्कुल, बिल्कुल। और कमेंट करके बताओ, अगर आप मन के साथ यही चीज होथे जो आज हमर रुद्रा भाई के साथ होथे, तो आप मन कमेंट करके जरूर बताओ। का होथे रुद्रा भाई के साथ, तुमन खुद नहीं जाने। काबर नहीं, मैं जब अच्छे से, दोस्ती अच्छे से, नहीं, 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 अच्छे से बताएच नहीं हो ना, मतलब, तो ठीक है ना, मैं भी जाऊँ तो पार्ट 2 बना लेबे ओकर, है ना? बिल्कुल। पार्ट 2 में बताही आगे के बात, जब अकेला रही। नेक्स्ट ब्लॉग में मिलबो, तब तक ले जय जोहार करथन हमन। ठीक है, ठीक। हो गए करिया हाथ होनी को। ठीक है गाइस, जय जोहार, जय छत्तीसगढ़। यो रुद्रा ब्लॉग्स। सब्सक्राइब करो।